जय जवान, जय किसान भाई। अभी मैं खेत आए हवं, अउ आज यार चलो मैं धनहा खेत में दिखाता हूँ हमर, मतलब धान डाले हन तेन मन ला। दूसरा साइड के, हाँ, दूसरा साइड के में जाहूँ, ये साइड पानी चालू करे अभी मोटर में। तो भाई वो साइड के खेत ला देख रहे हो, अब आ गए दूसरा साइड के खेत है। दे डोकरी बंदिया बोलथे नहीं ले यार, एक नंबर हे तिबर के धान मन ह। चलो दिखात हूँ, वो दिन दवाई ववाई डालिस हवय, पानी वानी भी बढ़िया होगे। ए दे पानी में होगे, परसों सुबह कन वीडियो में देखे, सुबह से आके मैं ह खोले रहे हूँ यही वाले में, अउ एमा पानी होगे, यहू म पानी होगे, ओमा पानी हवय, सब म पानी होगे। ओती बर अउ देख के खोले लगही। अभी फिलहाल देखथंव मुही ला जाके, ए रामा भैया खेत हरे, अउ ये ह हमर वाले बहुत धान निकल गए हे। ये दे, मतलब डबरा साइड के धान मन निकल गए हे, डिलवा साइड के नहीं निकले। डबरा साइड के ओहू खेत के, हमरो खेत के वाले में के बहुत ज़्यादा निकल गए हे। तब हे वो मेर हे भाई स्टार्टर, वही मेर झटका मशीन हवय। अउ ये देखो धान ला एकदम जबरदस्त। ये साइड आके देखत हूँ, गावा थोड़ी घुसे करके, नहीं घुसे यार। झटका मशीन चालू हे, सौर ऊर्जा लगा दे हवं, ओमन मस्त झटका सप्लाई होथे, मतलब बैटरी के चार्ज बढ़िया होथे, वो वाले में नहीं होत रहिस। ये देख, टच टच झटका सप्लाई हो ना, पूरा मेर के बोरझरिया रहिस तेन ह सुखा गे। तो भाई चलो दिखात हूँ मैं, हमर धान में बीमारी आ गए हवय यार, पता नहीं माहूर या फिर का हरे, धान मन ह पूरा सूख गए हवय। कोनो कोनो जगह के बहुत ह दवाई तको डाल रहे हवन। और चलो देखथन, मैं तो नहीं देखे रहे हूँ वो दिन आ रहे हूँ तो, लेकिन आज कुछ ज़्यादा दिखत हवय। बाकी वही हे मन ह रहिस हवय तेन मन सूखिस हवय, धन अउ अभी बढ़त हवय, दवाई तो डलिस हवय। चलो दिखात हूँ, ए दे। ये देखो भाई, ये कीड़ा मन ह काटथे यार। ये दे, देख, ये दे, एकर हे ना गल गे जगह से। ये देखो भाई, वो दे, उहू जगह के धान है ना, तको ये दे सुखा गे हवय, बहुत सुखा गे, बहुत। ये दे, वो दे, उहू मन ह, उहू मन ह, उहू मन ह, उहू मन ह सूख गे हवय पूरा, जल गे हवय। अउ पता नहीं का हरे, का बीमारी है, माहौर अउ ब्लास्टर, ये सब। ब्लास्टर तो ऐसे एक एक के जगह ना सीधा सुखाथे, अउ ये माहौर के हरे ह। एकर दवाई डाल रहे न, अउ तुम्हर साइड ऐसना होथे धन नहीं होय, तेला कमेंट बॉक्स में ना कमेंट करके बताओ। ए दे। तो भाई सब खेत में पानी वानी एकदम जबरदस्त है भाई। सब ला देख दे मैं, अब चला जाता हूँ घर। और कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ तुम्हर साइड के धान कैसे हवय, अउ बढ़िया ऐसने बीमारी हवय, बीमारी उमारी आ गए धन नहीं आए का हवय, कमेंट करके बताओ यार। चलो मिलथन कल एक नए वीडियो में। कल जो डोजर करे बर जाबो सुबह से।